वाह रे करिया वाह, तें वो दिन ला भुला गेस, जब तोर मेरन खाए बर कुछु नइ रिहिसे, त मेंह मोर जूठा नड्डा ला तोला देंव खाए बर, अउ तेंह आज हमन ला हिसाब किताब गिनवात हस। का निपोर ला खेत गे रेहेस रे रोगहा, 10 मिनट में घूम के आ गेस। अरे ददा रे दाई वो, तें कइसे किथस? कहाँ 10 मिनट होए? 3 घंटा होगे, 3 घंटा। अबे सारा भोभला देख के पाछू म खंभा हे, उंडा मत देबे, नहीं तोर मरत ले मारहूं। हत रे बेटा भोभला, कते जनम के बदला लेवत हस तें हमर मन से रे? तोर चड्डी ला आगी बारहूं रे साले मुंडा। ले ठीक हे भाई, ये बात फिक्स होगे ना, 150-150 मिलाना हे, मछरी खाना हे, दारू पीना हे अउ जाड़ ला भगाना हे। हव बे, डन हे, डन हे, मिला देबो 150-150, टेंशन नहीं हे। सुन ना रे कढ़ी, 150-150 में तो कहाँ मछरी अउ दारू आही बे, 150 में तो मछरी के माँ अउ दारू के दह नहीं आए। बने हे भाई, हमन हा 150-150 दे देबो ये करिया ला, ओकर बाद खंगही तेला इही पुरोही साले हा। तेखरे सेती तो हव कहात हों रे भोभला, मैं तो पहिली ले जानत हों बे कि 150-150 में नहीं आए किके, तेखर सेती हव हव कहात हों, जल्दी जल्दी ये टुरा ह मान जाही किके। चल रे भाई, ये मेर ले हमन ह घर जाबो, अउ घर ले लाके 150-150 रुपया ला दे देबो, ओकर बाद इही ला भेजबो साले ला मछरी अउ दारू लाए बर। खंगही तेला अपने पुरोही, हमन ला का हे। अउ भाई कढ़ी, जल्दी चल ए मेर ले, जादा बेरा ले ए मेरन खड़े नहीं रहन, नहीं ते ये साले करिया ह हिसाब किताब करे ला धर लिही ना, त ये जान डरही कि 150-150 में मछरी अउ दारू नहीं आए किके। तहाने साले ह हमन ला 300-300 मांगही, ओकर से पहिली हमन ह ए मेर ले भाग जथन रे कढ़ी, अउ ईमानदारी से एला 150-150 रुपया ला के दे देबो। तहाने ये जाने अउ एखर काम जाने साले ला, हमला का करना हे, हमन ला तो खाए अउ पिए से बस मतलब हे। मजा आ जाही बे कढ़ी, जाड़ में मछरी खाए में अउ दारू पिए में। मस्त गरम गरम मछरी खाबो अउ दारू पीबो। एखर दाई के डोका, मोर तो मुंह में अभी ले पानी आवत हे बे, सोचत हों त। त खाहूं त कइसे लगही? मछरी खा के पार्टी करना हे, अउ दारू पी के जाड़ भगाना हे। मछरी खा के पार्टी करना हे, अउ दारू पी के जाड़ भगाना हे। मछरी खाना हे, दारू पीना हे। 1 मिनट रे भोभला। का होगे भाई करिया, बता। सारे ला 150-150 में कहाँ दारू अउ मछरी आही रे? अबे कइसे किथस रे, आ जाही ना रे। हव भाई करिया, आ जाही, आ जाही। अरे साले कइसे आ जाही बे, 150-150 मिलाबो तीनों झन हा, तब 450 बस होही ना। अउ 450 में तो सिर्फ मछरी बस आही, अउ दारू ला कामे पीबे बे? अउ ऊपर से ओकर तेल फूल के खर्चा कतना कन आही, मसाला उसाला हा। नहीं होय रे भाई 150-150 में, अउ पुरोए लगही। ले ना यार, एक आध कन खंगही तेला तें नी पुरो लेबे। हव ना भाई करिया, तें एकदम एक एक ठन ला हिसाब किताब करत रहिथस यार। 2-4 रुपया खंगही तेला तें पुरो लेबे भाई। हव ना यार करिया, ये भोभला सही कहाथे, एकर बात मान जा भाई, बात मान जा। चल बे साले, मैं काबर पुरोहूं? सारे चिमनी के बाती हो, फोकट के खाए भस ला जानथो रे। सारे भिखारी हो, जियत भर मैं तुमन ला खवाते रहूं का बे? सारे निपोर के हो, ले दे के मोर खुद खर्चा निकलथे, अउ ऊपर से मैं तुमन ला खवाऊं पियाऊं। तुंहर ऐसी के तैसी होय साले हो, तुमन ला खाना पीना हे त 300-300 मिलाओ, अउ नहीं त भाड़ में जाओ। अरे अइसन नहीं कहे पगला, हमन तोर बचपन के संगवारी हरन, नान नान रहेन त तेहा मोर चड्डी ल पहिनत रहेस, ओ दिन ला तेहा भुला गेस रे करिया। वाह रे करिया वाह, तें वो दिन ला भुला गेस, जब तोर मेरन खाए बर कुछु नहीं रिहिसे, त मेंहा मोर जूठा नड्डा ला तोला देंव खाए बर, अउ तेहा आज हमन ला हिसाब किताब गिनवात हस। साले हो तुमन चुप रहू धुन नी रहो रे, कब मेंहा तोर जूठा नड्डा ल खाहूं रे साले, अउ कब तोर चड्डी ला पहिने रहेंव रे साले भोभला। देख ले सारे मन हतेक फेंक फेंक के गोठियात हे मोर मेरन, ये सारे भोभला ह आज भी चिरहा चड्डी ला पहिनथे, अउ मोला बचपन में चड्डी देहूं किथे। आहा का ठाढ़ो फेंकई हरे तुंहर रे। अउ ये साले भिखारी कढ़ी ला देख ले, आज भी मांग मांग के खाथे, अउ मोला बचपन में जूठा नड्डा ल खवाहूं किथे। अब कहूं तुमन अंते तंते किहू न रे तो तुमन ला इही आगी में भूंज दूहूं। मुड़हेरी सांप असन ऐंठत रहि जहू, तुंहर चड्डी ल आगी बारहूं रे साले हो। तुमन बोलथो त तुमन ला कुछु लाज शरम आथे धुन नहीं आए रे, धुन सब ला बेच खाए हो। अरे भाई करिया, लाज शरम ला हमन ह गहना थोड़े धरबो यार, सब ला बेच दे हन, तभे तो जियत हन यार ठसन से। हत रे साले हो, तुंहर कुछ नहीं हो सके रे निपोर के हो। ले रे करिया, ठीक हे साले, तहूं एकदम दुनिया भर ला सुनावत हस, मिला लेबो हमन ह 300-300 रुपया, तोरो एकदम जी छूटत हे एकरे बर। अबे जी छूटे वाले बात नहीं हे रे साले हो, बराबर बराबर पैसा मिलाबे ना यार, त खाए में मजा आथे, नहीं ते तहूं सोच ना भाई, कतेक दिन ले तुमन ह जुटाही में जियत रिहू। चल बे साले, तहूं एकदम आनी बानी के गोठियाथस। ले त बता, पार्टी आजे करबो ना? का हे, आजे ठंड ह एकदम जादा हे, मजा आ जाही सारे ला पार्टी करबो त। अरे हव ना बे, आजे पार्टी करबो, कल करे सो आज कर। चलो अब तुमन ह 2 घंटा में इही मेरन मिलो, पैसा उसा धर के आहू अउ तभे तो लाय ल जाबो अउ बना के खाबो। चलो ठीक हे भाई, जावत हन हमन ह घर, अउ आबो पैसा धर के 2 घंटा बाद। अउ साले हो, अगर कोनो ह धोखा देव, त तुमन ला ओधा म लेग के मारहूं। अबे साले, हमन ह तोला काबर धोखा देबो रे? अबे कढ़ी, तोर चड्डी कसम खात हों, तोला धोखा नहीं देन हमन ह। ए त ठीक हे, हमन जावत हन। बैगन। ए दाई वो। का होगे मोर भोभला बेटा? अउ तेहा ए मेरन का करत हस रे? तोला तो खेत भेजे रहेंव ना मेंहा। ये रोगहा छुतहा ला कतनो किबे काम कर किके, माने नहीं हे। जा रे भोभला, खेत ला देखबे किके केहे रहेंव, त ये रोगहा इहां घर आगे। अरे ददा रे दाई वो, ते कइसे किथस? मैं तो अभी खेत ले आवत हों। का निपोर ला खेत गे रहेस रे रोगहा? 10 मिनट में घूम के आगेस। अरे ददा रे दाई वो, ते कइसे किथस? कहाँ 10 मिनट होए? 3 घंटा होगे, 3 घंटा। निपोर ला 3 घंटा होए हे। कहूँ अलकरहा फेंकथस दाई, अतेक जाड़ में मेंहा सुबे सुबे ले खेत गे हों, कथरी ला ओढ़ के सोए रहेंव, तेनो ला तेहा उठा देस मोला। मस्त वाले सपना देखत रहेंव, तेनो ला टोर देस रात ले तेहा। मुड़ेसा ला पोटार के सोए के बेरा में तेहा मोला खेत भेज देस। अतेक जाड़ में खेत गे हों के मोर हालत खराब होगे। कोनो मेरन अपट के गिर जातेंव ना त मोर जी छूट जातिस। मोर ठेकला मुड़ी के तभो तेहा लिहाज नी करेस। अउ भेज देस मोला सुबे सुबे ले खेत, अतेक जाड़ में। अउ खेत ले आ गेंव त ते मोला कहत हस कि मेंहा 10 मिनट में घूम के आ गेंव कहिके। हे भगवान, का का दिन देखे लगत हे मोला। एकरे बर तेहा मोला ए दुनिया में भेजे हस का भगवान? जेन पाथे तेन मोला दुनिया भर के सुनाथे, अउ सबसे ज्यादा तो मोर दाईच ह मोला सुनाथे। हे भगवान, मैं कहाँ जांव, का करंव, मोला समझ नइ आवत हे। तहीं मोला रास्ता दिखा भगवान, तहीं मोला रास्ता दिखा। ले रे रोगहा बेटा, चुप रे चुप। ले अब तोला मेंहा कुछु नइ कहंव। सही में दाई वो? अरे हव मोर राजा बेटा, चल बेटा तोर मनपसंद के साग बनाहूँ, भात खा ले तेहा। अउ चूल्हा मेर बइठ के एक कन आगी तहूँ ताप ले, एकदम जाड़ हे ना बेटा, तेखर सेती, नहीं ते तोर मुंडा मुड़ी ह एकदम बरफ असन जम जही। बड़ा समस्या हे यार, कहूँ एती पेट भर भात ला खा डरहूँ त पार्टी में काला खाहूँ, अउ कहूँ एको कन भात नइ खाहूँ ना त दाई ह तो मोला ठठा डरही। एक काम करथों, एक कन भात खा लेथों अउ 300 रुपया पइसा मांग लेथों। भात नइ खाहूँ त पइसा तभो नइ मिलही मोला। ले दाई चल भात देबे, आगी तभो ताप लेतेंव, एकदम मोर मुड़ी ह ठंडा होगे हे। चल मोर राजा बेटा। ले दाई, खाना पीना होगे मोर, अउ जादा ला नइ खा सकों मेंहा। अरे भोभला, तेहा तो एक कन भात खा हस रे, अउ खा ले ना रे रोगहा, भात ह बचही त फेंकाही बस। नहीं दाई, मैं अउ नइ खावों। का हे ना दाई, मेंहा डाइटिंग में चलत हों अभी, जादा खाहूं त मोर हाथ गोड़ ह मोटा जही, ताहने मेंहा भिंदोल असन दिखहूं, बड़े जन मुहूं के, तेकर सेती दाई मेंहा डाइटिंग करत हों वो। ले रे रोगहा, तोला जइसे करना हे तइसन कर तेहा, मोला काय करना हे, बचही भात तेला तुही ला भूंज के देहूं। ले दाई, मैं जावत हों, मोला 300 रुपया दे तो वो, काम हे। अरे रोगहा, 300 रुपया ला काय करबे तेहा रे? पइसा ह पेड़ में फरत हे का रे रोगहा? अरे दाई, मैं मोबाइल के रिचार्ज करवाहूं वो, तेकरे बर मांगत हों रे भाई। अभी मोर मेरन पइसा नइ हे, जा बाद में करवा लेबे रिचार्ज तेहा। रोगहा नहीं तो पइसा खर्चा करे बस ला जानथस। मत दे, मोला काय करना हे? तहीं ह तो मौसी मन सन गोठियात रहिथस दिन अउ रात। अब बैलेंस नइ हे त कइसे गोठियाबे? मत गोठिया, हमला काय करना हे भाई? हाँ, हाँ, ये ले रोगहा पइसा, जा करवा लेबे मोबाइल रिचार्ज। दे दाई, ले मैं जावत हों वो, अउ मैं ह शाम कने कन लेट से आहूं, मैं बाहर जावत हों। चल रे भाई, पार्टी के जुगाड़ होगे। ये साले मन अभी तक के नइ आहे रे पइसा ला धर के। इही मन ला देखत पहा गे साले निपोर के मन ला। बने जल्दी आहू कहिके केहे रेहेंव, तभो ले लेट करत हे भाई। कोन जन का करथे साले मन, इही मन जाने। ए रे मुड़हेरी सांप, काय बड़बड़ात हस रे अपने अपन तेहा? बइहा पगला हो जबे का बे? साले हो, तुही मन ला तो देखत हों बे, कतने बेर आही कहिके। लेट ऊपर लेट करत जावत हो। अभी सबो सामान ला ले बर तभो जाए लगही। पइसा लाहो नहीं बे, 300-300 रुपया? अरे लाए हन रे भाई, लाए हन। तहूं दुनिया ले बाहिर चिल्लावत हस। लेट होवत हे त चिल्लाहूं नहीं बे। अभी सबो सामान ला पहिली लेके लाबो, ओकर बाद ओला सुधारबो, बनाबो, ओकर बाद आखिरी में खाबो, त टाइम नहीं लगही बे। चलो बे, अब जल्दी जाके सामान ला लाबो। चलो। अरे चल ना त रे भाई, हम कब मना करे हन यार। चलो रे भाई, सामान ला तो लेके ला डरेन, अब मोर कोठार में जाके बनाबो। कोठार में काबर बे, इही मेर बनाबो ना। हव यार करिया, इही मेर बना लेथन, अउ कहाँ जाबो ओतेक दूर रेंगत। अरे चमगेदरी हो, ये मेरन बनाबो त कई झन आवत जावत रहिथे, जबरन के फोकट में दे लग जही उहू मन ला। तेखर सेती मस्त जाबो अकेल्ला में, अउ उही ती बना के खाबो, उहें कोनो नइ आए। चलो अब जल्दी। बैगन। ओ गुरु चल। हो आज मछरी साग खाना हे खाना, अउ पीना हे खंभाला। अबे सारा भोभला, देख के पाछू म खंभा हे, उंडा मत देबे नहीं तोर मरत ले मारहूं। अबे कुछ नहीं होय ना रे करिया। अबे, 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 हत रे तोर ऐसी तैसी भोभला, तोला सारा बोलत रहेंव देख के रेंग, देख के रेंग कहिके, पाछू म खंभा मारे हे कहिके, ये सारा पूरा प्लान चौपट कर दिस खंभा ला गिरा के। हत रे बेटा भोभला, कते जनम के बदला लेवत हस ते हमर मन से रे। तोर चड्डी ला आगी बारंव रे साले मुंडा, काबर गिरा देस रे खंभा ला? अरे भाई, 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 मैं जानबूझ के नहीं गिरा हों यार। मैं का करूं भाई, मोर से गलती होगे भारी। पाछू घुचत घुचत दारू ला गिरा परेंव भाई। मैं ह घोलन घोलन के पाँव परत हों भाई, तुमन मोला माफ कर दो। साले भोभला पूरा प्लान में पानी फेर दिस। अब गिर गे त हमन काय कर डरबो, रहन दे। सारे ला ढक्कन ला तभो लगा के नहीं रखन पाएन रे। अभी ढक्कन लगे रहितिस त बचे तहू रहितिस सबो ह। गा यार, पूरा पार्टी के मजा खराब होगे। चल अब काय करबो, मछरी भसला खाबो। वैसे भी बने होइस यार, दारू पीना सेहत के लिए हानिकारक होथे। हाँ सही बात हे, जो होथे अच्छा के लिए होथे। चल रे करिया, अब तो दारू के जगह में पानी ला पिए लगही। चलो बे, मछरी तैयार होगे हे, खाबो, नहीं ते एहू ला कुकुर धर के लेग जही। अबे मछरी साग तो एकदम बम दिखत हे रे। चलो रे भाई, मोर से सहन नहीं होथे, दचेड़बो जल्दी मछरी साग। हाँ भाई चलो। वाह भाई वाह, क्या साग हे यार मछरी के, देख के अतेक आनंद आवत हे त खाए में कतेक आनंद आही। हाँ भाई गजब के हे रे, गजब के, एकदम ताबड़तोड़। बस एके कमी रहिगे यार, दारू के जगह में पानी पिए लगत हे ये सारे भोभला के सेती। हो गे ना बे, कतेक ला सुनाहूं साले हो, चुपचाप मछरी साग खाओ। अब सारे ला गलती से गिर गे त मही काय कर डरहूं रे भाई, वो सब ला छोड़ो, अब मछरी साग दबाओ। वैसे भी पीना सेहत के लिए हानिकारक होथे। चलो भाई, पार्टी के आनंद लो, दुनिया जाए भाड़ में, मछरी साग खाओ कोठार में। संगवारी हो, वीडियो ला सब्सक्राइब अउ चैनल ला लाइक जरूर करहू। अबे सारे करिया, अइसे नइ कहे रे, वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करो कहिके रे। अरे अरे, भोरहा हो गे रिहिस भाई भोभला।